वजीर आज़म शहबाज शरीफ बलूचिस्तान के दौरे ते सोबतपुर पहुंची पियो। वजीर आज़म बलूचिस्तान के बहुत मुतासिर ज़िले सोबतपुर में नुकसानों जो जायज़ो वरतो। वजीर आज़म के मुतासिर इमदाद और इंफ्रास्ट्रक्चर बाबत ब्रीफिंग ॾिनी वई। वजीर आज़म इमदादी कम तेज़ करण की हिदायत करे। वजीर आज़म बहुत मुतासिर से मुलाकातों करे संदन मसला भी मालूम कंदो। सिंध के मुख्तलिफ इलाक़नि में बोट्स पर बीमारियों पकड़जी वयूं। गैस्ट्रो डेंगी ऐं मलेरिया समेत चमड़े जूं बीमारियों भी पकड़जण लगियूं। कराची में डेंगी सबब 24 कलाकनि दौरान 9 ॼणा फौत, 115 नवां केस ज़ाहिर। पीरगोट में गैस्ट्रो विगे पिरसन मर्द ऐं औरत फौत। खैरपुर में पीरगोट पासी 7 वरीह जी बाड़ी गैस्ट्रो सबब उबती निंड सुम्ही पई। खैरपुर ज़िले में गैस्ट्रो विगे फौतलनि जो अंग 11 थी वियो। दादू जे बोड मुतासिर कैंप में तरसियल ॻोठाणो भी गैस्ट्रो विगे हयाती विञाए वेठो। ड्रकण भरिसां 10 सालनि जी नीगर मलेरिया सबब दमड़ी थियो। रियासती ठारूशाह ऐं दादू में केतिरा ई माण्हू गैस्ट्रो में मुब्तला थी विया। मेडिकल टीमूं उमारण की अपील। सिंध के मुख्तलिफ इलाक़नि में अदब मींहं जो इम्कान। मीरपुर खास, छठे, मिठी, उमरकोट, मिठी, बदीन ऐं थरपारकर में मींहं जो इम्कान। पंजाब के इलाक़नि झंग, फैसलाबाद, टोबा टैंक, सिंध में भी तेज़ हवाउनि सां गॾु बरसात थी सघे थी। मौसमियाती माहिरनि मांचेरा, एबटाबाद, कोहिस्तान, सभा, चित्राल, दीर, मर्दान, पिशावर, कोहाट, क्रम ऐं पिशावर में भी मींहं जे ख़दशो ज़ाहिर करे छॾियो। पाक अफ़गान सरहद वर दहशतगर्दनि जी फायरिंग। पाक फौज जा 3 जवान शहीद थी विया। जवाबी कार्रवाई में दहशतगर्दनि जो भी वॾो जानी नुक़सान। ISPR मूजिब दहशतगर्दनि अफ़गानिस्तान जी हदनि मां पाक फौज जे जवाननि खे निशानो बणायो। परडी वसी बिलावल भुट्टो सरदारी तरफ़ां वाक़िए जी मज़म्मत। अफ़गान सरकार खां दहशतगर्दनि खे पंहिंजी सरहद वटां कार्रवाई करण खां रोकण जो मुतालबो। मुस्लिम लीग नून जी नायब सदर मरीम नवाज़ जी पासपोर्ट की वापसी बाबत दरख्वास्त ॿुधणी अॼु थींदी। लाहौर हाई कोर्ट के चीफ जस्टिस की सरबराही में 3 रुकनी बेंच ॿुधणी कंदी। लाहौर हाई कोर्ट जो चीफ जस्टिस मोहम्मद अमीर भट्टी, जस्टिस अली बाकर नकवी, जस्टिस तारिक सलीम शेख बेंच जो हिस्सो हूंदा। मुल्क में कोरोना सबब 3 ॼणा हयातूं विञाए वेठा। सिहत क़ौमी इदारे NIS मूजिब मुल्क में 24 कलाकनि दौरान 118 नवां केस ज़ाहिर थियण की तस्दीक करे छॾी। मुल्क में हाकारी केसनि की शरह 0.7% रही। इलाज हेठि कोरोना के मरीज़नि मां 82 मरीज़नि की हालत गंढी लगी आहे। बरतानिया की राणी एलिज़ाबेथ जो ताबूत अॼु बकिंघम मां वेस्टमिंस्टर हॉल मुंतकिल कयो वेंदो। राणी जे ताबूत जो दीदार शाम 5 वॻे ताईं करे सघिबो। माण्हुनि जूं हिन वक़्त खां ई कतारूं लॻण शुरू थी वयूं। ताबूत खे 4 ॾींहनि ताईं वेस्टमिंस्टर हॉल में रखियो वेंदो। आज़रबाईजान और आर्मीनिया के फौजन विच में एक भेरो ॿीहर चक्रियों गुजरियल रात थियल भेड़ दौरान आर्मीनिया जा 49 फौजी मारिजी विया। आर्मीनिया के वज़ीर आज़म तस्दीक करे छॾी। ॿिए तरफ़ यूक्रेनी फौज रूस के कंट्रोल हेठि आयल वधीक इलाइक़े तां कब्ज़ो छॾाए वरितो आहे। सदर ज़ेलेंस्की जो चवणु आहे त रूसी फौज जे कब्ज़े मां 6000 चौरस किलोमीटर जो इलाइक़ो आज़ादु करायो वियो आहे। अमेरिका रूस का पोइ चीन ते पाबंदियूं लागू करण ते गौर शुरू करे छॾियो। पड़ी ख़बर इदारे मूजिब पाबंदियुनि जो मक़सद चीन के ताइवान ते हमले खां रोकणु आहे। अमेरिका के चीन ते पाबंदियुनि लाइ यूरोपीय यूनियन की हिमायत घुर्जे। कंप्यूटर चिप्स ऐं हसास टेक्नोलॉजी में चीन सां वापार महदूद करण ते गौर। अमेरिकी एहलकार जो चवणु आहे त चीन ते इम्कानी पाबंदियूं रूस खां वधीक ॾुखियूं हूंदियूं।